माँ, माँ, तू एकली कीकर रही माँ? मान जा, मारे हाथे हाल जा, मारे सासरा में रेजे, वटे मैं थारी सेवा करूँ। ना, ना बेटी, रे बेटी रो घर रो तो पाणी कोन पीणो चीजे मायतां ने, और मैं थारे वटे हाल ने थारे घर रो खाऊं पीऊं? ना, ना, इतो भार मैं नी चढ़ाऊं। सासू जी, अबे जमानो बदल गयो है। पामणा, जमानो भलो ही बदल गयो है, बाकी आपरे संस्कारों ने संस्कृति ने थोड़ी भूलीजे। तो ठीक है माँ, मैं भी पछे सासरे नी जाऊँ, मैं अठीज रहूँ थारे कने, थारी सेवा करूँ, थारो ध्यान राखूँ, मैं कठी कोन जाऊँ। अरे बेटा, यूं थोड़ी वेवे, थने तो थारे सासरे जाणो पड़ी, वटे अबे थारी गृहस्थी हमाल थुई। राम राम काकी सा। हाँ बेटा, आव बे। बाईसा अठीज है, मैं क्यो दासा ने हाल चाल पूछने हूँ, कोई ठीक हो के। मारी माँ ने हमजाओ भाभी सा, देखो नी मानी कोनी। मैं कहूँ मारे हाथे हाल जा पर कोनी हाले। अरे एक तो माँ ने नी भूला री बीमारी है, कोई चीज कठे रखे न कठे भाळे ने। अरे दवाई गोलियां कठी रखने भूल गई, टाइम माथे नी लाई तो वेरे मादी पड़ जाई। ने वेरे एकली रही तो गुटीज गुटीज ने बीमारी। मन तो चिंता वेवे, कई करूँ। अरे चिंता क्यों करो हो, मैं हो नी, आवता जावता रहो, मैं तो चक्कर काटती रहूँ, ध्यान राखो। पड़ोस वाला काकी सा, वे ही मन चार वगत कियो है कि जा ए, तू जान आ एक वगत, पछे अबार थोड़ीक देर मैं जान आऊँ था कने, थोड़ीक देर बैठ ने बातों करने आऊँ। एक बीनणी, एड़ा राम जी चोखा पड़ोसी दीदा है, रिश्तेदारी तो ध्यान कोन राखे, जको देख इतो ध्यान राखे, तू टेंशन मत ले, तू थारे घर गृहस्थी हमाल। ए मारे नी, मारे आबो करी ने, ए चंपा भाभी ने, वे होमला धा ने, जो मैं तो नी बातों करूँ ने, थोड़ी कणी वे मारे कने आए ने कणी मैं जाऊँ ने, मारे तो यूं दिन कट जाई। बेटा, थन तो अबे थारा घर गृहस्थी हमालना पड़ी, तू अठे किताक दिन बैठी रही, और मैं तो कोनी हालूं थारा हाथे भाई, मन तो पाप चढ़ जाई तो थारे घर रो खाऊं पीऊं ने, मारे माथे इतो बोझ कोनी बेटा, नी सीजे मारे इतो बोझ, वाने रो घर रो मैं कोनी खाऊं पीऊं बेटा। अरे बाईसा, थारो मन कोनी तो मत लेगो, अठे रही तो इन्होंने होरो हैंगी, थारो ही घर नवो नवो, ने वटे पछे थारे हैंग वा जेठ जेठोणी ने हऊ जी होरो जी ने हैंगो हमें थोड़ी यूं रेवीजे। अरे अपोनी अनजान घर में लेगे जे दोरो रेवीजे, अठे तो नी रही तो डोकरो री यादो न बीजी ने है जको अठे थोड़ो दिल लाग्योड़ो रही थारो। हाँ बेटा, तू थारो थैलो भर, ने अबे तू जा, जो अबे पामणा हाथे तू थारे घरे जा। बेटा, थारी हऊ कई क्या, देखो माँ लेने बैठी है। बेटा, अबे किताक दिन तू मारे कने रही, आखिर तो मने एकलो रहणो हीकणो ही पड़ी, आखिर तो मने एकलो रहणो ही रहणो है बेटा, तू मारी देण मती कर। माँ, माँ, मारो मन कोन करे तने एकले छोड़न जावा रो माँ। काश मारे ही भाई होतो तो मैं नी राजी खुशी सासरे जाती, कहती के अरे कई नी, मारे भाई है माँ कने, मारी भाभी है, ख्याल राखने। मारो तो वटे जीव कोन लागे। कई कहूँ माँ तने, मैं कीकर रहूँ? तू हाल पी माँ, मारा हाथे हाल पी। ना बेटा, तू वटे तू मारे आले दोले फरी ने मारी मारी सेवा करी, तो थारे हऊजी ने बुरो लागी बेटा। पछे थारे हऊजी कही, देखो मारे आले दोले मने तो पूछी कोनी। अन वसे बेटा, अठी चोखी हूँ मैं तो। थारे सासरा में हालूं तो थारे वेरे देण वे जाई बेटा, तू थारे सासरे जा। अरे एकला कोई कोनी, वो हाँ आड़ोस पड़ोस वाला, ने थारो घणो मन कोन लागे तो मन फोन करजो, मैं थाने बात ही करवा दूं। ठीक है भाभी सा, थोड़ो ध्यान देजो और थाने टाबरों नी मेलजो, जो थोड़ी देर खेली मारी माँ कने तो इनो ही मन लागी। हाँ, घणा ही मेलो, थे यूं करजो, दो तीन एक चॉकलेट और पैकेट लान दे दीजो धाने। जो एक एक चॉकलेट देजो टाबरिया तो एक दन कहूँ, दूसरे दन अपना आप आई है तो ये कोई पूरा मोहल्ला रा टाबरिया आई धा कने, जो टाइम पास वे जाई धारी ने वे खेलबो करी ने देखी ने इनो रो जीव होरो रही। अरे अबार लाऊं मैं तो पोसेक पैकेट ला दूं। सासू जी थे पीपा में घालन रख दीजो, जो एक एक पैकेट में नी कदी कदी चॉकलेट देबो करजो। टाबरों ने एक एक देजो के जो थोड़ा आबो कर जो थोड़ा टाइम पास वई। बस बेटा, अबे तो थारे जीव ने शांति वी। देख, मारे कन टाबरे आई जाई, था आई जाई मिला ने हमला, काकी सा ई आई, ए भाभी सा ई मिला ने आबो करी, ने हेंग मिला ने आई मने, ने मैं तो नी मार मन करी, जणे बारे बेना माथे बहू आवता जावता लोग देखी, ने मारे तो टाइम पास वे जाई। तू बेटा थारा अवड़ा नी पूस पा, ने फटाफट तैयार वे जा, ने पामणा आते थारा हावरे जा, अबे थारे घर गृहस्थी देख। ठीक है माँ, पर मैं हर हफ्ते थने मिला ने आबो करूला। वैसे भी घणो कोई आगो कोनी, 2-2.5 घंटा रस्तो है। मैं तो इनाने कहूँ कि थे भले खोटी मत वेजो, मन बस में बिठा दीजो, तो मैं तो आ जाऊँ थने मिला ने। हाँ बेटा, आ जीजे, बाकी अबे तो जाओ। लो चाला जणे। पहले बाजार हालो पा, कोई टाबरों रे गोलियों ने बिस्किट रा पैकेट लान रखो पा, ने नी सासू जी री कदी कोई रोटी कोनी बनावे, मोड़ो वे जाए, सुबह सुबह नाश्ता वास्ते कोई टोस्ट है, बिस्किट है, ने कोई नमकीन सेवड़ो लान रखो पा, जो कोई रोटी हाग नी बनावे तो होरो खाई। ठीक है, बाजार हाल ने पहला मारे वास्ते सामान ला दो, पछे आपो हालो। एक बात बोलूं, थाणो नी घणो घणो धन्यवाद, जको थे मने इत्तो हमजो, मारी माँ रे वास्ते थे इत्तो सब कुछ करो। तो और कोई होतो तो ना मने कुछ चीज ही देवा ती पहले उन्होंने पूछनो पड़तो। अरे अटे तो थे खुद बोलो रिया। घणो घणो धन्यवाद। अरे धन्यवाद क्यों? वो तो मारो भी फर्ज बने। और थने कदी भी लागे कि नी, मम्मी जी रे वास्ते कोई भी चीज री कमी है, वा लेगणी है, तो तू मां कनु पया मांग लेना। दासा, थे किता भाग वाला हो जाए, एड़ा बेटी जमाई मिलिया थाने। अरे चालो, मोड़ो हो जाई, बाजार जाणो है, पछे टाइम माते घरे भी जाणो है, दिन पो वधी। हाँ, हाँ, चालो। दा, थे तो अबे दिन ब दिन थाकता ही घणा जाओ अने उदास घणा रेवो दा। बेटा, कई करूँ, थारी बा सा री ओळू घणी आवे। अरे, 65 साल व्या साथे रिया हो, तो पछी कई इतना जल्दी थोड़ी भुलावी जाओ। 15 साल री हती जद ब्याव हो गयो तो मारो। अब देख, यूं साथ छोड़े ने गया पा, तो एकली ने एंगे कोनी है। कई कहूँ, मारी छोरियां में मन कहणो पड़े कि मैं ठीक हूँ। मैं क्यों वा वानो घर गृहस्थी देखे। भाई, वनी हऊ कहती वई कि केड़ी है एड़ा इकलौती बेटी ने लई, जो खाली माँ बाप रो देखे ने जा जा ने पीर बेवे, मारे घर गृहस्थी रो तो कोई हमाळे ही कोनी। जणे कहूँ छोरी ने कि मैं तो ठीक हूँ बेटा, तू तार हावरे जा। दासा, हाँ, इतना साल साथे रिया हो तो ओळू तो आई, पर देखो, अण संसार में जो आयो है, उने जाणो ही जाणो है। कोई वेगो जावे, कोई मोड़ो जावे, साथे तो कोई कोनी आवे, साथे कोई कोनी जावे। वे कोई पहला धणी जावे तो कोई पहला लुगाई पी जावे, कई ठा कोनी पड़े। और एकाधा ने तो एकले आधी जिंदगी जतरी बाकी रे वा तो काटनी ही काटनी है। थाने ध्यान है दासा, मैंने कथा में सुनियो तो महाराज कियो कि आपणे नी हिंदू धर्म में चार फेरा क्यों होवे? अरे धर्म, अर्थ, काम, मोक्ष, इन चारों में पति पत्नी एक दूसरा रे साथ रेवे और जद दोनों में ती एक जणो जावे तो चौथो मोक्ष वास्ते भी नी एक जणो जो लारे बचियोड़ो है, विने कोई न कोई प्रयत्न करनो ही चीजे। उने राम राम करनो चीजे, जितो वे भजन करनो चीजे, ताकि जो गियो पो है उने मिले न खुद रो ही उद्धार हो जाए। हाँ बेटा, अबे एकला बैठा बैठा तो राम राम ही करो, और कई करो अबे। ठीक है दासा, अबे मैं जाऊँ टाबरों ने लेन आऊँ स्कूल हूँ, पछे थोड़ी देर ने रोटी बीजी खवाऊँ ने टाबरों ने मेलूँ, जो थोड़ी टाइम पास वई। हाँ बेटा, मेलजे वा टाबरों ने। कुछ दिनों बाद, समय है रात के 12 बजे। अरे, इन्होंने भूख लाग गई वई, मैं टिप्पण देनो भूल गई। रात रा पाणत करे री अबे, लाइट वालो ही रात रा लाइट देवे। अरे, दासा इतनी रात रा कठे जाय रिया, वो भी हाथ में टिफिन लेने। दासा रुको। दासा, थे अतरी रात रा अठे कोई करो रिया? अरे बेटा, थारे बासा ने भूख लागी वई नी, टिफिन देवान जाऊ री उन्होंने, खेत में पाणत करे रिया। दासा, अब रात घणी होगी, और अने लाइट गई पी, मन लागे बासा खेत में हुई गया वईला। थे नी घरे हालो। अबे थे घरे हालो, और टिफिन मन दे दो, मैं इन्होंने कहूँ जो पहुंचा दई। ना, मैं टिफिन देने आ जाऊँ, भूख लागी वई उन्होंने। ना, थे मन टिफिन देवो, थे घरे हालो, थाने आराम करा री जरूरत है, आराम करो। अरे मारे काई हो गयो, मैं एकदम ठीक हूँ, आराम क्यों करनो है? टिफिन तो देने आणो पड़ी। अरे तो टिफिन मैं भेजाऊँ रो नी, गाड़ी में जणी देने आ जाई। थे घरे हालो दासा। अगले दिन सुबह। माँ बस, अबे तू एकली कोनी रेवेला अटे, ना तने मारे हाथे हालनो पड़ी। अरे बेटा, मारे काई हो गयो, क्यों कोनी रहूं? मैं एकदम ठीक हूँ। सासू जी, ठीक इंसान रात रे 12 बजे टिप्पण लेने वीर कोनी वेवे। पामणा, ठीक हूँ, जणीस तो थारो हरो जी ने टिप्पण देवा जा री थी। मैं क्यो उन्होंने भूख लागी वई, पाणत करे रिया तो टिप्पण देने आ जाऊँ। सासू जी, वे अब इन दुनिया में कोनी रिया है। हाँ माँ, तू कीकर भूल सके? आधी रात तू घर थी अकेली निकल गई। बेटा, मने कई ठा कोई हो गयो। एकदम थी मने यूं लागो कि तार पापा ने भूख लागी है, तो मैं टिफिन लेने भीर होगी। बेटा, मैं अबे थी ध्यान राखूं। अरे माँ, वो तो बढ़िया हुओ कि भाभी सा रात रा पाणी पिया उठ्या, ने थन खिड़की में जावता देख लिया, थार लार लार आ गया, थन रोक दिया, नी तो तू इतनी रात रा कटे जाती, थन कटे भालता माँ। अबे तू एकली कोनी रेला अटे। अबे ए कोई पूरी रात पहरेदारी थोड़ी करी, अब थाणो कोई ध्यान पड़े, तू कण टाइम रे उठन भीर वे जाए। हाँ सासू जी, थे हालो माणे साथे वटे मारे घर में ही रेजो और थाने वटे कोई कोई कोनी केवे, मैं हूँ नी। हाँ दासा, अबे ज्यूं ज्यूं थोड़ी उम्र घणी वे री है, थाने ध्यान ही कोनी पड़े। अबार हफ्ता भर पहले इनी बाथरूम में पग फिसल गयो तो, वो तो मन ध्यान पड़ियो और मैं फटाफट आ गई, नी तो थाने बैठा करावा वाला ही कोई कोनी था। हाँ भाभी, अबे मैं अकेला कोनी छोड़ूं इन्होंने। माँ, थने कह दियो, मारे हाथे हालनो है, नीतर मैं अटू कटे कोनी जाऊला। मैं इन घर में ही रहूला ने थारी सेवा करूला। मन कोई फिकर कोनी, कुण काई कहे ने सासरा वाला काई केवे। मन मारी माँ चीजे। बेटा, मैं थारो घर बर्बाद कोनी करनो चाहूँ, थारी जिंदगी बर्बाद कोनी करनो चाहूँ बेटा। मारे कारण थारे घर गृहस्थी टूट जाई। यूं करूँ, मैं ही थारा हाथे हाल जाऊँ, तू वटी रेजे, ने वटी मारी सेवा करजे। हाँ, अबे हुई बात सासू जी। ठीक है, अबे थे थारो बैग भरो, ने मैं अबे तैयारी करूँ, गाड़ी काढूँ, हालो आपो। अबे मारी माँ मारे साथे रही, मारो कालजो ऊंचो रेवे हैंग दिन के मारी माँ काई करती वई, कीकण रहती वई, एकली कितनी तो रोती वई, कीकण खावती वई, कुण ध्यान राखा वालो। अबे मारे हाथे रही मारी माँ, जण मारे नी कालजा ने ठंडक पहुंची। माँ, मैं फटाफट थारो बैग तैयार करूँ, तू तैयार हो जा। दासा, कदी कदी माँ हूँ मिलवा ने आबो करजो। हाँ बेटा, घर तो हमालनो ही पड़ी, कदी कदी आओ घरे ही। बात पूछूं पामणा, थाणा माँ बाप मान गया के थारे सासू जी ने घर में राखा ने? उन्होंने तो मना लेवाला, वे थोड़ी ना देईला। हाँ, हाँ, सासू जी केड़ा भी करो, बाकी दिल रा चोखा है, ना कोनी देवे, मना लेवाला। और कीकण मनावो, वो तो थे आगला वीडियो में देखजो। बेटा, जितो मैं थारे हऊ ने जाणू, आसानी हूँ तो कोई कोनी मानेला, विघन तो घणो वेई। हाँ, तू चिंता मत कर, तू मारी जिम्मेदारी है। और एनी कितो ही विघन कर लेवे, तू रही तो उन घर में मारे हाथे। देख आप कई होवे।